जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गुड इवनिंग। तो शाम के समय हो चुके हे, अभी 5:30 बजत हे। मैं अभी शाम से ब्लॉग स्टार्ट करत हूँ संगवारी हो। अब आज हमन जात हन तीजा के साड़ी खरीदे बर, शॉपिंग करे बर। तो ब्लॉग ला लास्ट तक जरूर देखू, का का शॉपिंग करबो ब्लॉग में पता चलही। लास्ट तक देखू। तो वीडियो पसंद आए तो लाइक कर देहू, चैनल में नवा है सब्सक्राइब कर देहू। मम्मी और मैं दोनों झन जाबो, और ये भी पता चलही कि मम्मी ह तीजा जाही कि नहीं जाए, और जाही भी तो कौन सा दिन जाही तीजा तेन, है ना। तो चलो आगे वीडियो ला कंटिन्यू करथन। रिया भी गणेश भगवान बनाए हे, तेला दिखात हूँ आप मन ला क्ले मिट्टी से। अभी दिखाई नहीं हूँ ना संगवारी हो, रिया के आर्ट है, है ना बाबू? और एला मैं बनाए हूँ टकलू ला। टकलू मैं बनाए हूँ, वही गणेश भगवान ला बाबू बनाए। और ये देखो मुसवा इसका। ये चूहा तक बनाए हस बाबू। तेरे को सब कुछ बनाना आ जाता है? अरे हो, निकल गए हमन सास बहू तीजा के साड़ी शॉपिंग करे बर। चलो, ब्लॉग में बने रहो आप मन ह। देखथन, हाँ? अच्छा, रिया बेबी सामने में बैठ के तैयार होवत हे। इतना बिजी रहिथे कि घर में तैयार होए टाइम नहीं मिले मोबाइल के चक्कर में, है ना? चल बेटा चल, कि कब से बोलत रहे हूँ, नहीं जाओ, नहीं जाओ, नहीं जाओ कहिके बैठे रहिसे। गाड़ी में धर के आए क्रीम पाउडर ला। देखथन संगवारी हो, कैसने साड़ी पसंद आथे, कौन सा दुकान में जाबो तेला पसंद आही। खरीद लेबो। हाँ, खरीद लेबो ना, तेकर बाद दिखाबो आप मन ला। ठीक है। संगवारी हो, देखो, हमन शॉपिंग करे बर आ चुके हन। ये दे, संगवारी हो, शॉपिंग करे बर आ हन तीजा के, अउ रिया बेबी अउ मोर दोनों झन के सेम सेम रही है। मैं साड़ी पहनूंगी, तुम साड़ी पहनेगी, और दादी क्या पहनेगी? मैं जींस पहनूंगी। जींस टॉप पहनेगी। जींस पहनूंगी। चलो देखते हैं का कलेक्शन। अच्छा से बनाना। दादी को दे। मम्मी और बेबी दोनों का एक साथ बनाती हूँ ना, छोटी सी गुड़िया। हस्बैंड के फ्रेंड हरे संगवारी हो, प्रिया। इधर देख, इधर देखो। नहीं, इतना नहीं मारेंगे। ये अच्छा लग रहा है। मैं और लूंगी ना साड़ी। और ले। जब शॉपिंग हो गए संगवारी हो, अउ शॉपिंग करे के चक्कर में ना हमन ब्लॉग व्लॉग कुछ नहीं बना हन, बहुत सारा शॉपिंग करे हन तेकर सेती। देखो, हाथ में दो ठन बैग, झोला मन पैक हो गए हवे। अब घर जाबो सीधा। 8:30 हो चुके, हमन 6:30 बजे के आ हन अउ 8:30 हो गए। चलो चलथन घर जाके दिखाबो आप मन ला का का खरीदे। बाबू गाँव जाए के तैयारी में एकदम, है ना? तो संगवारी हो, कल हमन शॉपिंग से आए हन, ओकर बाद खाना पीना बना के खा पी के सो गेन। बहुत लेट हो गे रहिस, 8:30 बज गे रहिस हे, अउ खाना खात ले तो 11 बज गे रहिस हे कल, है ना? तो फिर आज सुबह से ही ब्लॉग ला स्टार्ट करत हूँ, कल के ब्लॉग अधूरा रहिस तेला। तो शॉपिंग करें, सिर्फ साड़ी बस खरीदा है संगवारी हो, रिया बेबी के लिए भी ड्रेस नहीं खरीदा है, ना तो फैंसी सामान नहीं खरीदे हूँ। तो ओखर लिए भी एक आध दिन जाबो, सोचत हूँ उपवास के दिन जाहूँ, थोड़ा टाइम पास हो जाही घर के, है ना। और एक सवाल पूछना रहिस आप मन से कि आप मन के भैया हा मूछा में अच्छा दिखत कि नहीं? जितना झन भी अच्छा दिखत हो बोलत हो ना, कमेंट करके बताहू, है ना। और जितना मेरा मूछा दिख रहा है? हाँ, अरे। अरे यार, 4-5 दिन का मूछा कितना ही दिखेगा भाई, एक आध 1.5 महीने से रखूंगा ना। सूट करत कि नहीं करत, तेला कमेंट करके बताहू। मूछा रखना चाहिए कि नहीं? काखर वोटिंग ज्यादा आथे? हाँ। रखना चाहिए वाले मन के कि नहीं रखना चाहिए वाले मन के? तो वो हिसाब से अपन मूछा सेव करही। ठीक है। और एक सवाल और पूछना रहिस मोला। कल एक ठो रील देखे हूँ प्रेमानंद महाराज के। तो सब, मतलब, प्रेमानंद महाराज के कहना है कि प्रेग्नेंट लेडीज मन ला उपवास नहीं रहना चाहिए, ओकर से बच्चा ला कमजोरी होथे, बहुत सारा परेशानी होथे। निर्जला व्रत रहिबे त। तो आप मन बताओ, उपवास रहना चाहिए कि नहीं? निर्जला व्रत रखना चाहिए कि नहीं तीज के? अभी तक तो रखत आए हो, लेकिन इस बार मोला निर्जला व्रत रखना चाहिए कि नहीं, कि कुछ पानी, चाय वगैरह, फल फूल वगैरह खा के रहना चाहिए? ओला अभी आप मन का सोचथो, कमेंट करके बताओ संगवारी हो। आज देखो हमन, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। सब सूट। सब सूट वाले आना आज। तो रेड पहने हस। आजा बाबू, तुम भी इधर आ, इधर। ये देखो संगवारी हो, आज सब के सब हमन लाल पीला, लाल पीला सूट पहने रहे। बाबू के फरमाइश से सूट पहनो आज, सूट। रेड सूट पहनो। दादी तो बाबू से भी ज्यादा जवान दिखती है। ओ। बाबू 6 साल की है, दादी 4 साल की है। हाइट बस बड़ा हो गया ना बाबू। दादी के पेट ह त मोले ज्यादा दिखत दादा। वो पेट कहाँ है, पेट देखे? नौवां महीना चलत तैसे देखा है, सही में दिखथे सब। 50 साल में ततका पान पेट ह दिखही। बाबू पेट निकले से तो बने लगता है। मैं बताऊं, प्रेगनेंसी मोर पेट कम हो, हमर घर तीनों झन के घर मन के पेट ज्यादा दिखत हे। हाँ, हाँ भाई। चलो नहीं है। नहीं तो प्रेगनेंसी के हिसाब से बोलत हौं ना मैं, हाँ। नहीं है ना जी, बता सही से। I have no comments. काबर? मैं कुछ नहीं बोलूंगा रे बाबा। बाबू का बोलथे? पापा, मेरे को ये समझ में नहीं आता है कि मम्मी प्रेग्नेंट है कि पापा प्रेग्नेंट है। इसे कि एक आध दिन इसने किथे कर पेट ज्यादा निकल जाथे, हम दिखथे। खैर, ये तो मजाक की बात है संगवारी हो। सही में कमेंट करके बताओ आप मन कि तीज के व्रत ला निर्जला रखना चाहिए मोला कि कुछ, अभी जाही, अभी। तुरंत आज। अभी मतलब खा पी के रहना चाहिए। जाही तो कल उपास रही तो पता चल जाही। अभी जाही ना। हाँ। अउ मम्मी ह तीजा जाही कि नहीं जाही, ओहू आप मन ला पता चलही मम्मी कल के ब्लॉग में। नहीं जाए, बार बार कल के ब्लॉग में। जा तीजा, जा तीजा कह के, लेकिन मैं नहीं जाऊँ। नहीं, मैं नहीं कहात हूँ। नहीं जाता। मैं नहीं जात हूँ संगवारी हो। आज के ब्लॉग में साफ साफ बता देत हूँ, इस बार मैं तीजा नहीं जात हूँ। बोलत हे मन जा कहिके। काबर नहीं जात हस ला मैं बताऊँ बड़ा डिटेल में, अभी नहीं बताऊँ लेकिन। बता दे, बता दे। कल के ब्लॉग में। नहीं, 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 अभी नहीं बताऊँ। माँ बाप के सुरता आथे, लेकिन कैसे कर? अभी बताऊँ? मजबूरी है। अभी बता दे। प्रेगनेंसी। मेन का होइस ना, ये ना, मैं तीजा जाहूँ जी, ये साल तीजा जाहूँ, इसे कहत रहिस हे। अब मैं मना करत रहेंव, स्टार्टिंग में सबसे पहले मैं मना करत। एला कोई प्रॉब्लम नहीं है, सास ससुर दुनियादारी से बाबू जाहूँ जाहूँ कहिके रटथे अभी भी। अभी भी कहते हैं, है ना? सब जा कहाथे। मैं मना करत रहेंव स्टार्टिंग में, राखी के टाइम से मैं मना करत हूँ, ये साल नहीं जाना है, नहीं जाना है। बहुत पहले से, राखी के पहले से बोलत हूँ मैं, नहीं जाना है, बाबू के बर्थडे के पहले से। अब ये ह मोला ना धीरे से मना ले रहिस हे, मतलब कन्विंस कर ले रहिस हे। तो महूँ कहेंव, चल भाई, अब तोर इच्छा है तो जा। ऐसे मना मैं करत रहेंव पर्सनल रीजन के वजह से, और ओकर बाद फिर मैं मान गया, धीरे से कन्विंस हो गया, ले चल नहीं जा। ऐसे के ओकर बाद हम अपन मालूम करते हैं। कैसे करो ये साल तीजा आए बर कि तो मत आ बेटी, इसे कि सीधा एक लाइन में। अब एकर बोलती बंद हो गई, एकर भाई, एकर माँ मन नहीं बुलात, तब कहाँ जाही? नहीं, वो मन ऐसे समझिस ना, कहाँ आही ऐसा में आही, जाबे तो खाए पिए जाए लगही, ये करही। नहीं, वो सब चीज ला हमन मानन नहीं, मतलब मानन नहीं, फिर भी से दुनियादारी माँ बाप के हमन ला प्रेगनेंसी में उतना हमन ला मतलब नहीं आही तो खाए पिए कोकरो घर जाही छे, तो कैसे नहीं, कैसे नहीं, कही ओकरा ले मत आबे, ऐसे कैसे? मम्मी पापा मन के सोच है, अच्छा है। मन थोड़ा से ज्यादा केयर करत हे। और ये बार एला थोड़ा ज्यादा सबे झन केयर करत हे। एला थोड़ा ज्यादा केयर में रखे ना दादी। बताबो रुकन आगे। कांच में बंद करके रखे संगवारी, बोले एक ठन आड़ी काड़ी करन दी। मत कर, मत कर, मत कर ऐसे। वैसे भी काम करइया हवय, दिन भर काम करइया रहिथे। और अभी आज छोटी भी तीजा चल रहे है, आज कड़ू भात के दिन ये वीडियो आप मन तक पहुंची, है ना? ठीक है। तो शाम को कड़ू भात खाबो संगवारी हो। और मैं कल उपवास रहिबो। मैं नहीं जाऊँ संगवारी हो, तीजा है। कमेंट वमेंट मत करो, मैं नहीं जाऊँ। ये बारी मैं जाऊँ सारे। जा। मामा घर जा। मामा घर जाते हैं और बाबू अपन मामा घर चल दी। मामा घर उपास रहे चल देता हूँ। जा। और ससुराल में फरहार के लिए चल देता हूँ। अरे। मोला पता है संगवारी हो, इस बार ना तीजा तीजा जैसे नहीं लगत, काबर कि जाबे ना तो उमंग रहिथे, एला पहिनहूँ, एला ओढ़हूँ, एखर से मिलहूँ, ओखर से मिलहूँ, ये खाहूँ, वो बनाहूँ। तीजा के बाद जीजा तिहार तो आना चाहिए कि करू भात तो नहीं खाबो, लेकिन कम से कम करू पानी पी लेबो, ऐसे कि। तो लड़का मन तो वही चला ढूंढथे ना। चलो ठीक है। अब बंद कर दे, हो गया। चलो ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग यही तक रहिस हे। आप मन ला पसंद आए होही त लाइक कर देहू, वीडियोस ला ज्यादा से ज्यादा शेयर करहू, चैनल में नवा हो त सब्सक्राइब कर दो। मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़। क्या बनाई? चलो कल दिखाते हैं। चलो, हमारे छोटे कलाकार का का बनाए हे संगवारी हो दे। का का बनाए हस? मोटू पतलू। खतरनाक आर्टिस्ट है भैया। गधा बनाए हस का बाबू? वो कौन है? वो गणेश बनाए। हैं? गणेश दिखा, दिखा रहे हो, दिखा रहे हो, दिखा रहे हो। दिखा कल के ब्लॉग में, कल शूट करे तेमा। चलो बाय बोल दो आप। भोलेनाथ तो दिखा दो, भोलेनाथ नहीं। अब एक साथ दिखाएंगे सबको, पहले बना ले फिर। चिड़िया विड़िया का का बना डरे हे, देख तो कतका कन।